गाड़ी कौन खाली 4 कि 5 स्टार हो गले तार सेफ्टी बढ़ी कार सेफ्टी में आहरी अधिक सेफ्टी फीचर अच्छी जहाँकि आपण गाड़ी एक्सीडेंट हवा पूर्व से आपको बचेदेव आउ से गुटाक हूँ एक्टिव सेफ्टी फीचर कहते 10टा सेफ्टी फीचर से भाया अच्छी ता विषय आज डिस्कसन करवा। नमस्कार जानवाहन मु रंजन आपको स्वागत जनावि। यही सेफ्टी फीचर गुड़ा जहाँ डिस्कसन करवा जहाँकि आपण को गाड़ी एक्सीडेंट हवा पूर्व सी आपको बचाई थे खाली 5 स्टार सेफ्टी नुह से तो एक्सीडेंट है आप कम आसो निजे बचिकी अन्न को मारिदे कौन से सेफ्टी। जदि आप चैनल नुआ अच्छा ताहले आम चैनल को सब्सक्राइब करूँ आ बेल बटन को प्रेस करूँ जहाँद्वारा कि आमर नेक्स्ट जो वीडियो गुड़ा आसो तार नोटिफिकेशन पाइपर। तो चलते आरम्भ करिया आमर फास्ट सेफ्टी फीचर। फास्ट सेफ्टी फीचर में रोचे इलेक्ट्रोनिक स्टेबिलिटी प्रोग्राम, ट्रैक्शन कंट्रोल, एंटी रोल बार। ये फीचर गुड़ाक हूँ से फीचर जहाँकि आपण गाड़ी जिते हाई स्पीड थाए जो बालांस कर न पारती तो सी ताकू बालांस कर हेल्प करे जहाँद्वारा कि गाड़ी उल्टार संभावना कम थाए गाड़ी निज को निजे कंट्रोल कर दिए एक्सीडेंट हबार आपन को रक्षा करता है। सेकंड फीचर हूँ ब्रेक असिस्ट। सडन आप आगे किए पलि आसला आप ब्रेक मार्च फुल न मारिक हाफ मारी देती तो सही केस जब आप गाड़ी ब्रेक असिस्ट थी बाकी ब्रेकटा ब्रेक असिस्ट निजे लगेदेव आप अधा लगे बाकी ब्रेक गाड़ी निजे को निजे लगेदेव जदि ब्रेक असिस्ट फीचर आप तो आप एक्सीडेंट हवा पूर्व से आपको बचेदेव। आउ ये सिचुएसन आप बहुत टाइम फेस करेंगे ये फीचरटा गोटे निहाती आवश्यक फीचर होता है। थर्ड फीचर हूँ फ्रंट पार्किंग सेंसर। एमती आमर बैक पार्किंग सेंसर कंपलसरी हो जाए जदि टोटाल सिस्टम ऑलरेडी गाड़ी अच्छी मात्र 100 टंका पड़ो आगे गोटे सेंसर लगाइए ठीक है। तो ये आगे जब गोटे सेंसर लगुच आप गोटे सेफ डिस्टेंस जो कम को क्लोज होती गोटे गाड़ी पाखापाखि होती से आप सेंसर टे अलर्ट कर जहाँद्वारा एक्सीडेंट हबारू आपको रक्षा कर जदि यहीटा ना ताहले गाड़ी को कौन सेफ्टी कर। फोर्थ फीचर हूँ सीट बेल्ट प्री टेस्नर। जो आप सीट बेल्ट लगाऊँ एक्सीडेंट हो सी आपन को गोटे सेफ डिस्टेंस भितर जाकि लॉक करदेव आप जो सीट बेल्ट लगे सेठू एक्सीडेंट है बेले से गोटे सेफ डिस्टेंस रखीदेव जी आपंकर एयर बैग खोल एयर बैग डिस्टेंस भितर सी रख जहाँद्वारा कि आप बहुत आगू आगे हारी आपन को से एक्सीडेंट है बेले से बचेब। गोटे आप एग्जांपल दूसरी टाटार जेस्ट बिना एयर बैग और बिना सीट बेल्ट प्री टेस्नर ग्लोबल क्रैश टेस्ट होता 0 स्टार मिलता जो टाटा जेस्ट को आउ थे सीट बेल्ट प्री टेस्नर और 2टा एयर बैग सब टेस्ट कराला सी 4 स्टार आसला। आप निजे चिंता करूँ गाड़ी खाली बेल्ट क्वालिटी 4 कि 5 स्टार कर दिए तार जो एक्टिव सेफ्टी फीचर अच्छी जोटा कि गाड़ी को एक्सीडेंट हवा पूर्व बचे थाए सी ही एक्चुअल सेफ्टी। नेक्स्ट फीचर हूँ लेन वाच अलर्ट सिस्टम। गोटे कैमेरा लगी आपंकर गाड़ी फ्रंट रे सी सेंसर भाया कम कर जो आप लेन एपट सेपट जाती से सी आप गोटे वार्निंग दब अलार्म बाजो स्टीयरिंग भी वाइब्रेशन हो पाए से फीचर भी अच्छी तो से आप जानवे गाड़ी प्रॉपर लेन रे चलुनी एपट सेपट हो जाए तो से एक्टिव हो आ गाड़ी को प्रॉपर लेन रे चल पारे। आपन तो आगू को जाकि जदि क्या एक्सीडेंट करूँ आपणकर यदि गाड़ी 5 स्टार अच्छी आपंकर तो ठीक अच्छे आगे जी अच्छी जदि तार भी न सेफ्टी ठीक ठाक तो आप बाड़ी एक्सीडेंट करदे। तो चिंता करूँ ये फीचरटा आप बहुत हेल्पफुल हो पार। 6th फीचर हूँ फ्रंट कॉलिजन वार्निंग सिस्टम। यहाँ आउ गोटे स्टेप आगे अच्छी आमर लेन वाच अलर्ट सिस्टम टू। तो ये टोटाल गाड़ी सेंसर लगी था गाड़ी चलला बेले आगू को जदि किए आसे अचानक किए पलि आसला कि मनीष हूँ कि गाई गोरु हूँ कुकुर बिले हो तो सी आगू जी भी आसला सी सिस्टम ताको डिटेक्ट कर नब आपण को गोटे वार्निंग पलि आसो दरकार पड़े सी आपन गाड़ी को ब्रेक भी निजे लगेदेव जहाँद्वारा कि एक्सीडेंट हवा पूर्व आप बचीपारे। 7th फीचर हूँ कॉर्नरिंग लाइट। आप गाड़ी रात चलाती आ टर्निंग बुलाती आप लाइट सेमती सीधारे थी टर्निंग बुलला पर बुले
ଆପଣଙ୍କୁ ନାଇଟ୍ରେ ଯେତେବେଳେ ଟର୍ନ କରୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଦେଖାଯାଏନି ନା କି ଆପଣଙ୍କ ସାଇଡ଼୍ରେ କ'ଣ ଅଛି ଟର୍ନ କଲା ପରେ। ତ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଲାଇଟ୍ଟା ବୁଲିଥିବ ଆପଣ ଦେଖିପାରିବେ ଯେ ସେଠି କିଛି ଅଛି ନା ନାହିଁ। ଯଦି କିଛି ଥିବ ଆପଣ ଆଗକୁ ନ ଯାଇକି ସେଠି ସେଫ୍ ସାଇଡ଼୍ରେ ରହିପାରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କର କର୍ଣ୍ଣରିଂ ଲାଇଟ୍ ନାହିଁ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଆପଣ ଗୋଟେ ଖାଲରେ ଅଛି କି ଗୋଟେ ଗାଡ଼ି ସାଇଡ଼୍ରେ ଅଛି ତ ତାକୁ ନେଇକି ଆପଣ ପିଟିକି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ କରିଦେବେ। ତ ଏଇ ଫିଚରଟା ହେଉଛି ଗୋଟେ ବହୁତ କାମିକା ଫିଚର। 8th ଫିଚର ହେଉଛି ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ପଟ୍ ଡିଟେକ୍ସନ୍ ସିଷ୍ଟମ୍। ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଗାଡ଼ିର କିଛି ସ୍ପଟ୍ ଅଛି ସାଇଟ୍ରେ, ଯଦି ପଛରୁ କିଛି ଗାଡ଼ି ଆସେ ସେଇ ସ୍ପଟ୍ ଭିତରେ ଯଦି ରୁହେ ତାହେଲେ ସେ ଜଣାପଡ଼ିନି ଆମକୁ ଯେ ଗାଡ଼ି କେଉଁ ଗାଡ଼ି ଆସୁଛି କି ପଛରେ କିଏ ଅଛି ବୋଲି, ତାକୁ କୁହନ୍ତି ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ପଟ୍। ତ ସେ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ପଟ୍ରେ ଯଦି କେଉଁ ଗାଡ଼ି ପ୍ରବେଶ କରିଯାଉଛି ଆଉ ଆମେ ଆଗରୁ କିଛି କାରଣବଶତଃ ଲେନ୍ ଚେଞ୍ଜ କରୁଛନ୍ତି ତ ସେ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଯିବାର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ପଟ୍ ଡିଟେକ୍ସନ୍ ସିଷ୍ଟମ୍ ଥିବ, ଯଦି ସେଇ ବ୍ଲାଇଣ୍ଡ ସ୍ପଟ୍ ଭିତରେ କିଏ ଏଣ୍ଟ୍ରି କରେ ଆପଣଙ୍କର ଦୁଇଟା ORVM ଯେଉଁ ମିରର ଥିବ, ମିରରରେ ହେଉ ବା ଆପଣଙ୍କର ଏ ପିଲରରେ ହେଉ ସେଥିରେ ବ୍ଲିଙ୍କର୍ସ ଥିବ, ଆପଣ ବ୍ଲିଙ୍କ କରିବ ସୁଦ୍ଧା ଆପଣ ନିଜେ ଆଲର୍ଟ ହେଇଯିବେ ଯେ ଜାଣିବେ ଯେ ହଁ କିଏ ତା ଭିତରେ ଏଣ୍ଟ୍ରି କରିଛି। ତ ଆପଣ ତାକୁ ଦେଖିକି ଗାଡ଼ି ଚଲେଇବେ ଆଉ ଏପଟ ସେପଟ ହେବେନି। ତ ସେଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ସେଫ୍ଟି ଫିଚର। এই ଫିଚରଟି ସବୁ ଗାଡ଼ିରେ ରହିବା ଦରକାର। 9th ଫିଚର ହେଉଛି ଟାୟାର ପ୍ରେସର ମନିଟରିଂ ସିଷ୍ଟମ୍ TPMS। ଯେତେବେଳେ ଗାଡ଼ିର ପ୍ରେସର ରେକମେଣ୍ଡେଡ଼ ପ୍ରେସରଠୁ ଅଧିକ ହୋଇଯାଇଥାଏ କିମ୍ବା ଗାଡ଼ି ଚଲେଇଲା ବେଳେ ପ୍ରେସର ବଢ଼ିକି ଅଧିକା ହୋଇଯାଇଥାଏ, ଅଧିକା ପ୍ରେସର ହୋଇଗଲା ପରେ ଆପଣଙ୍କ ଟାୟାର ବି ବ୍ଲାଷ୍ଟ ହୋଇପାରେ କି ଟାୟାର ପ୍ରେସର କମିଯାଇଥାଏ, ସେହି କେସ୍ରେ ବି ଟାୟାର ବି ବ୍ଲାଷ୍ଟ ହୋଇପାରେ। ତ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଟାୟାର ପ୍ରେସର ମନିଟରିଂ ସିଷ୍ଟମ୍ ଥିବ ସେଇଟା ଆପଣଙ୍କର ଗାଡ଼ିର ଡିସପ୍ଲେରେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇଦେବ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ ଟାୟାରର କେତେ ପ୍ରେସର ଅଛି। ତ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେବା ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କୁ ଜଣାପଡ଼ିଯିବ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରେସରକୁ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ ନା ଇଏ ଦେବାକୁ ପଡ଼ିବନି। ତ ଏଇ ଫିଚର ଗୁଡ଼ା ଅଲରେଡ଼ି ବହୁତ ଗାଡ଼ିରେ ଅଛି, ଯେମିତି ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେବି ଇକୋସ୍ପୋର୍ଟ, କ୍ରେଟା ଏଇଭଳିଆ ଗାଡ଼ିରେ ଅଛି, ଏମିତି ବହୁତ ଗାଡ଼ି ଅଛି, 2ଟା ଗାଡ଼ିର ଏକ୍ଜାମ୍ପଲ୍ ଦେଇଛି। ତ ଏଇ ଫିଚରଟା ଆପଣଙ୍କର ଗାଡ଼ିରେ ରହିବା ନିହାତି ଦରକାର। 10th ଫିଚର ହେଉଛି ଲାଷ୍ଟ ଫିଚର 360 କ୍ୟାମେରା। ଏବେ ତ ବହୁତ ଗୁଡ଼େ ଗାଡ଼ିରେ ଏଇ ଫିଚର ଆସିଗଲାଣି। ଗାଡ଼ିର ଚାରିପାଖରେ ମିନିମମ୍ 4ଟା କ୍ୟାମେରା ଥାଏ, ଯେଉଁଥିରେ କି ଆପଣଙ୍କ ଡିସପ୍ଲେରେ ଚାରିପଟ ଯାକର ଭ୍ୟୁ ସିଏ ମର୍ଜ କରିକି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖାଇଥାଏ। ଯଦି କିଏ ଆପଣଙ୍କ ସିଟ୍ ଭିତରକୁ ଏଣ୍ଟ୍ରି କରିଯାଏ, କାର୍ ପାଖାପାଖି ଏଣ୍ଟ୍ରି କରିଯାଏ, ଆପଣ ସେଠି ଆପଣ ଡିସପ୍ଲେରେ ଦେଖିପାରିବେ। ଯଦ୍ୱାରା ଆପଣ ଗାଡ଼ି ଯେତେବେଳେ ଷ୍ଟାର୍ଟ କରୁଛନ୍ତି ବା ଗାଡ଼ି କେଉଁଠି ଆପଣ ରଖିଛନ୍ତି ଟ୍ରାଫିକ୍ରେ ସେଠୁ ବାହାରୁଛନ୍ତି, ତ ସେହି କେସ୍ରେ ଆପଣଙ୍କୁ ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ପୂର୍ବରୁ ଏ ଫିଚରଟି ବଞ୍ଚାଇଥାଏ। ଗାଡ଼ି ଛୋଟ ହେଉ ବା ବଡ଼ ହେଉ ସବୁ ଗାଡ଼ିରେ ଏଇ ସେଫ୍ଟି ଫିଚର ଗୁଡ଼ା ରହିବା ନିହାତି ଦରକାର। ଖାଲି କ'ଣ ଲକ୍ଜୁରିୟସ୍ ଗାଡ଼ି ଗୁଡ଼ାକରେ ଏଇ ସେଫ୍ଟି ଫିଚର ରହିବ ଆଉ ଶସ୍ତା ଗାଡ଼ି ରହିବନି। ମୁଁ ତ ଚାହୁଁଛି ଅଲ୍ଟୋରେ ବି ଫିଚର ରହୁ। ଅଲ୍ଟୋ ବି ଯିଏ ଚଲାଉଛି ତା ଜୀବନରେ ବି କିଛି ମୂଲ୍ୟ ଅଛି। ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଯେମିତି ABS EBD ଏବଂ ବ୍ୟାକ୍ ସେନ୍ସରକୁ ସେଫ୍ଟିରେ କମ୍ପଲସରି କରିଛି, ଏହି 10ଟି ଫିଚରକୁ ବି ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଫିଚର ସେଫ୍ଟି ଭିତରେ ରଖିବା ନିହାତି ଦରକାର, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ବହୁତ କମ୍ ହୋଇପାରିବ। ଏହି ଇନଫର୍ମେସନ୍ଟି ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତେବେ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ହ୍ୱାଟ୍ସଆପ୍ରେ ଆଉ ଅଲଗା ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆରେ ସେୟାର କରନ୍ତୁ, ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ଆଉ ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରିକି ଅଲ୍ରେ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସାବଧାନର ସହ ଉଚିତ ଡକ୍ୟୁମେଣ୍ଟ ନେଇ ଗାଡ଼ି ଚଲାନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।